कि मथवा मुड़वल गुरु चेला बनवल यारे चेला बनवल हो छोड़ाई दिहल घर परिवार नमा हो। बैठा बैठा अरे बड़का मार देवा तो तू ही ना भइल बड़का पगड़ी बांध के घूमत हो गांव जवार में घरी क्या सुनत रहा सुनने के तू नाना पुतो मेहरारू लाई बड़ा मिठाई उठाई ना खिएबा। अच्छा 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 तो हरो जीव चटर पटर कर तो मिठाई खाए खाती ना। हां त अपन मेहरारू के ना देखैबा। ओ देखबो करबो मुंह ना देखैबा त गोड़ो देखा दिया। अरे मर्द तो नहीं ना मुंह छोड़ के तू गोड़ो देखबो का तू एकदम हादे कर दिल बा तो मुंह देखाई पैसा उसे रखल बाड़ू नु। चिंता मत कर पैसा रखले बनी। हां पैसा रखले बनी क रुपया देबो कि कोनो निशानी बनवा के रखल बाड़ो देबे खातिर क रुपया मांगबा था। अब देखा भाई 100 रुपया के मेहरारू तू देखे जइबो तो कम से कम 1001 रुपया तो कम लागी ना। हां बोला हाँ तो पहले 1001 रुपया व्यवस्था कर ओकरा बाद हमारा घरे चल आ तू देखाई के फेरा बड़ा मर्दे हम तो मिठाइयों खियाई अपना मेहरारू के हाथे तारा से बनवा के चाय पियाई आ तू ऐसा ऐसा बात पूछत रहा। ठीक बता के 1000 का 2000 रुपया दे दे। का बात करत रहा मैं तोहरे ने तो हम जजमान के जोहत रही तो हे जी का बतो तो हे पर चक जा तब आ तब कहिया 2000 के व्यवस्था करत रही बताओ कहिया काम बताओ तू कहिया देखल चाहत जब तू 2000 के व्यवस्था कर तो ये चलो हम मिलकाइन एकदम देखो ओकरा बाद चाय बनवाओ तनी पियो ओकरा बाद सर समाचार कर। ठीक बा परसों में हमार सालियो तार जोड़ा पड़ी के बैसन कहबो तो बियाहो करा दे। चलो परसों में परसों हां ठीक बा परसों व्यवस्था में रह टन तब उतर अब ज्यादा देर तक ना बैठे तू टाइम ले ले परसों के तो जा जा ठीक बा। आजकल के लइका है देखो हमनी के छोटे छोटे रहिए तो हमनी के लगात रह जा केहू के हमनी के भौजाई आइलिसन तो हमनी के ओहनी के जबरदस्त 100 रुपया के बतिया कॉल बुलाई होनी का हो भौजी को टला ली चटवा की ना। अच्छा तो एगो तो भौजी कोटला चाटे में तारा से परमिशन लेके पड़ी का हमरा आय कहनी ही अब यो पूछब तू जा रे मर्दे तू हदे कर दे बा तू ना चटबा ना अरे हद कर देला तारो बियाह अब कराही के पड़ी अशोक के लगन में हमारा आ दोनों आदमी सारू हो जी ठीक रही एगो गाड़ी भाड़ा में दोनों आदमी के सर समाचार होत रही का ठीक बा। हां एक हाली हो जाते तीज खिचड़ी तोहरो मलकाइन के हमरो मलकाइन के संग आ जाई चल तनी हां जा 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 जल्दी मरा का कहबो तो ससुराल लिया चले ता के लइकिया दिखा देम ना हाय ना काय हो यार तेरी की जय हो खो हई देखो लइका कतना मन बढ़ू बा हो। हे भगवान आजकल के जनरेशन इतना आगे चल गई बनू कि हम का बताएं ये में लेकिन कौन कपड़ा हमर फेंक देतो सन फुल धूर जम जाता फुल धूर जम जाता नो का हो 100 रुपया का हो विशाल ए मर्दे हई गाड़ी तो गया तक जो से दे ले तो से बैठे का धूल जम ही नहीं खदे तू। अब का करबो ससुरारी के नु हो तो ससुरारी के सामान के बड़ा मोह लगेला। हम एगो बात तरफ से कोई दिन से पूछल चाहता नहीं लौकत है नहीं खा बोल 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 जो मन में के बात मन में ना रह चाहिए तो मन में रही तो घाव बना दिया बाहर निकल जाई तार जो हिया से बियाह होइल बानू बोल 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 तू साफ घर से बाहरी बिया त निकलते नहीं खा का घर से बाहर निकली चाय मिल जाता बेडे पर पानी मिल जाता बेडे पर खाना मिल जाता बेडे पर लैट्रिन बढ़ले बा घर मरमादन होके काम खत्म एकर मतलब ये है आ काम धाम में है नहीं के कौन काम बा गहूं के पटवन सटवन कुल होइए गई पार्टी उठी नहीं देबो चला जाए तो पार्टी मत दी हो जाई के हाथ से कब चाहे पिया दी हो चलो चलो ठीक है कहता तो छोटंकियो कहत रहल कौन छोटंकिया औ रवि किसान ना अच्छा अच्छा ए मर्दो का ढक ले तो बीत भर के बाद जानता का पूछता का ये 100 रुपया भौजी के होटलाली चटले बाड़ बिना हम अरे का बताई बीत भर के या हमनी के होते तो रह जते समझते हैं आज के जनरेशन बहुत आगे चल गई चल बहुत आगे चल गई बा तो छोटंकिया के लिया जा हां चल लिया क्या अरे वाह का हो है कि बैठल बाड़ू हाँ इजी बैठल बनी अरे
तो काहे उदास बैठे करू? अरे ना हाँ तो ऐसे गाली बहान दे का सोचे तारू? का जी की चिंता तारा पड़ गई बा? कुछ सोचन तभी ऐसे करम का। हाँ अच्छा बोली क्या मतलब? ना मर्द तो नहीं ना गजबे का हाल बा। हाल फिलहाल के बियाह भइल बा ऐसे सोचे तारू बुझात होके कि अरे बोली ना का बात बा बोली। विपद पड़ल होके। और तारा हमरा के देखला के बाद खुश रहे के चाहिए। तो तारा हमरा से बियाह के खुशी नहीं है का हो? हम ऐसा कब कहनी है का? और तो ना कहलू ह हम का सोच के हाँ घर अइला के बाद मुंडे आदमी कफ हो जाला। अरे बोली बोली का बात बा बोली। जान तारू उ छोट बा लेकिन बहुत बोलेला हो। गोपाल काका के लइका ह। वो तो बतावत रहनी है ना। हाँ हाँ सोनू बाबाजी अरे आ गेले का? हाय ने खोक खका के नाम चाहिए तपला हो तपा तप मुहा का तो पतड़ू मुहा का तू ससु है ना तू गोर देखे कल गोर देख देख गोर मुहा दिखाओ नेट मिली। नेक मिली हाँ ले ले बड़ा रुपया दाम बाजे भी में आय तो दिखाओ ना। तन की सा दिखाई ले कौन की सर का दिखाओ तारा पूरा दिखावा। पूरा हाँ पैसा पूरा दो पहले तो कहे के मेरी पैसा मांगे तेरी आधा ना मांगे तोरा। उधार पैसा ना चल रहा मेहरारू के देखावल में बाबू दिमाग में रख लो पूरे दिखा दो देख लो पूरा नु। हाँ देख लेनी। हुनका के देख के हमरा क्या देखता रे? कहे के देखता नहीं। देख लेनु हाँ। तो तू सोच कि जब तोर भौजी बारी ऐसन तो इनकर बहन होयन कैसन। ए सौरू भैया आगे का हो आओ पीछा लागली ते कब आ गेले रे? अभी अभी ताव तो बनता है कि सुकानी ना किया कोई आवत जाता नहीं। आहा ये पहले ही डेरा डाल देता है। आहे ने आप तो बहुत तेज हो गेल बड़े। आहे ने चल एजे बैठाओ। आहे ने बैठो तो विशाल चोट लगल हो ना ए सुनो ना हाँ बोली। भौजी के पहले देखबो पहले चाय पियबो। हम चाहवे खातिर आइल बानी। चाय खा दिल बरो ए सुना हाँ बोली। अंकिता ये इनका नाम है विशाल दुबे। ये हमार दोस्त कम और भाई ज्यादा। आ दुए गो व्यक्ति बारे एगो तू बारू कि हम ना खाई तो ना खाइबो एगो ई बारे कि हम ना खाई तो ना खाइहन। सुनो ना हैं जल्दी चाहो पियो ना। ए, जाना तो जा। तो खिसियाला ना हमरा के देख के। ना हम बैठल में ना खिसी अच्छा हां अच्छा ठीक बा हम चाय बनावत हैं। हां जा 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 ठीक बा। बनाओ तनी और सब विशाल सब ठीक बा। जानते बड़ो देखो साथी संगति के कोनो कुछ कहतो सन कोनो कहतो सन मेहर पसुआ हो गेल समरुआ कोनो कहतो सन मेहरारू होते घर से बाहर नहीं निकलत। अरे बाबूजी हई देखो हे भुटेलिया के ई कुल का घर में लगावल बा रे बाबूआ? अरे उ दोस्त मित्र हन हमार हो तो हई आइल ह देखे खातिर हम मलकाइन के। तो दोस्ती करियो घर के बहरी जानला ये मत लगावा के नाम बैठे कचहरी जानला। आ तू भुटेलिया तू कैसे ले रे? ये बोले लो ना। आय ये बोल था हाँ अरे बाहरी परेशान कर बा खाजा मिठाई ना खिए बस भैया खाजा मिठाई ना हमको चलो भाई एक कप चाय पिया दे तनी। देखिए बड़ी तेज है। तेज तो बढ़ले बा। ठीक बा बाबूजी चल दुआरे बैठा हम तनी चाय पी ले बता तो चाय बनाओ तू पी के जइयो। चल विशाल चल। ना हम चाय पी के जाई। अरे चाय पी के जाई हां तो हम चाय पी के जाई। बड़ा सुनाई जाए कैसे हो बनाई जा बनावा मलकाइन हमार चुप रहो। होई देखा रे दादा नहीं हमार पोतो है महीना दियो इला ना भइल आ कहते मलकाइन चाह बने पीहन। अरे फुटलिया भगवे के नाम घर ले रे। अरे देखो बाबूजी केहू के घर से ना भगेला एगो कुकुर के भगेबे ना कइला ई तो खैर बुटलिया तार हमनी के कुकुर लगतन जा। ना हो एकरा कनी हो एगो इंसाने हो इनका के बोलियन। ओ अभी ये तोरा मालूम नहीं के कि हत्ते चुकी दावा हाथ शरीर में आ मुंह में हत्ते चुकी डाल देला आ पूरा शरीर के खत्म कर देला आ निमन बेकार बना देला। हैं फुटले तू कम बुझले जान बाबूजी तू काहे के बिना काम के तू कहीं चालू हो जाबे रेडियो नियन धल स्टेशन तो तार धल लस बूढ़ बुजुर्ग खातिर दुआर न बनावल बा यार। हां मत तारा खातिर हमर घर बनावल बा तारा खातिर। चले छोटन के बुआ के चाना पियन चल चल बाबू चल। का बाबूजी सारा समय काम करे टाइम ता हमनी के पियन चल बैठो जाते हैं संग हट। हां जाओ जाओ तू ये लेके रखा भाई हमारा घरवा बैठा मत दे हट हमनी के चले छोटन बैठा मत दे बैठ का बोल बैठ बाबूजी चलो द्वार पर मार। हां हां चल तन बैठ हां चलो पिया बच्चा अरे ए बहू चाहू लगी हो ठीक बा जा ले लो टंकी। अरे पूरा ढेल बोलता है घरे। बोलो तनी अरे। कोई ओकर धोतिया खोल देबे के दुनिया आदमी मिल के कैसन। अरे ठीक मजाक है। नहीं करूंगा ले को मार दे किसी के डंटा उंटा ना गोरो टूटी तो बाद में तार बाबू में और रहन देबे आजीवन उनको डंडा लुका दे जा हमनी के। हाँ अरे मर्द चाय बन गेलू का हो ज्यादा लेट होता बुझलो
हमने के बाद में कोई चाय पी ले जाए ठीक नो चले छोटन की ठीक बात देख ला लोग नु चलो एगो जौने कोई नहीं जब कुछ ना मिलल बाबूजी बारे नु अरे वो लोग चल गए का? हाँ तो चाय बनावे 6 महीने लगे तो चला जी हम लोग काम धंधा में महीना? आदमी बन आदमी छोड़ो अरे मत चाय चढ़। बाबूजी ऐसे माथा खराब कर दल साथे साथे हमरा बोल देलन आज तो बेकारे न हो गइल चाहो ना पिए के मिलल ठंडा के दिन में हम सोचनी जान तरे का कि खाजा मिली खजूले मिली कसार मिली खती जा तनी मन एंजॉय करती जा कहाँ तक काम बनल चाहे ना हमार तक काम बन गई तोर कौन काम बन गेल रे मुहाव देखले नहीं पैसा ना देनी चल तो तू तो जब 2000 के थी लोग 2000 के तब तो ते बाजी मारिए ली हले चला घाटा में हम ही न गए नी